हाँ, त मोर पांचवा नियम ए हरे, कोनो भी ना गणेश पंडाल में फ्री फायर नी खेले, बता देंव। हाँ, ठीक है। सिवाय अध्यक्ष के। अबे बोल डरमुंह के आदमी, आज काबर मीटिंग सकेले हस बे? अबे साला, आज गणेश चतुर्थी हरे, अउ पंडाल वंडाल कुछु नी सजा हो। ओ दिन गणेश देखे गे रहेन त मोला बियाना देवा देव। साला, अगर गणेश नी बैठारहू त मोर तो पैसा डूब जाही का? अबे पैसा ही पैसा होगा। ए, बैठारबो ना बे, त टेंशन काबर लेथस? त कब बैठारबो बे? साला, सब विसर्जन करही त हमन गणेश बैठारबो कहीं? हाँ बे, हाँ। आज गणेश चतुर्थी हरे, अउ हमन तो कुछु तैयारी घलोक नी करे हन। न पंडाल सजा हन, न अध्यक्ष बना हन, न सचिव बना हन। समिति में सब देख रेख करे बर अध्यक्ष, सचिव, ये सब होना तो जरूरी है ना। हाँ, त ओमे का हे बे, मैं अभी बना देथों। मैं अध्यक्ष, अउ ते सचिव। चलो बे, जाओ, अब जतना झन बाकी हो, ते मन पंडाल सजाओ। चुप बे, साला, ए दारी मैं अध्यक्ष बनहूँ। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. अरे दारी, तुही मन समिति के अध्यक्ष अउ सचिव बनथो, अउ हमन ला साला काम बुता भसतियारत रही। नहीं बे, ए दारी के अध्यक्ष मैं बनहूँ। नहीं, नहीं, ए दारी के अध्यक्ष मैं बनहूँ। चुप बे सब कोई, ए दारी के अध्यक्ष मैं बन गेंव भई गे। मैं बनहूँ केहेंव ना, मैं बनहूँ मतलब मैं बनहूँ, बस बात खतम। चुप बे, मैं बनहूँ कहाथों ना। अबे, मैं बनहूँ कहाथों। बात कर, मेरे को जानता। अबे साले डोप, ते तो साल बने रहे, अउ के साल ले बनबे? हाव, हाव, ए साला डोप ला नी बनान, पिछले साल पैसा घपला कर रहिस हे। हाँ, तेकरे सेती तो कहाथों बे, ए साल मोला बनाओ कहिके। अबे भैया, सब कोई चुपचाप रहा, मोर कर एक ठन मस्त वाला प्लान हे, ओकरे हिसाब से बनाबो अध्यक्ष। हाँ ठीक है, चल बता का प्लान हे। देख, जे अध्यक्ष बनही ना, उही अपन घर ले अपन दाई के लुगरा ल लानही गणेश पंडाल ला सजाए बर। भैया, भैया, त मैं नी बनों। पिछले साल मोर दाई तीजा गे हे कहिके ओकर लुगरा लान ले रहे हों, अउ तीजा लइस तहन बिकट मारिस भाई। अब महूँ नी बन सकों भाई डोप, ते जानतेच हस हमर घर के बारे में। मोर दाई चिमटा म मारथे भाई, चिमटा में। अउ मोला तुमन जानतेच हो बे, मैं हर साल बनथों भाई, ए साल नी बनों जी। अबे त साला, ए साल कोन बनही? ते बन जा ना बे बोल्डर मुंह का आदमी। हाँ, हाँ, बन जा, बन जा। अबे बन जा वाला बातें नहीं है, बन गयो। हमारा अध्यक्ष कैसा हो? बोल्डर मुंह का आदमी जैसा हो। हमारा अध्यक्ष कैसा हो? बोल्डर मुंह का आदमी जैसा हो। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। अबे साला हो, जबरदस्ती के अध्यक्ष बनाथो। ओतका बेले साला मन सब झन अध्यक्ष बने बर मरे जात रहिसे। अभी लुगरा लाने के पारी आइस तहन कोनो नी बनन कहाथे। अबे ले ना, बन जा, चल भई गे। हाँ ठीक है, चल बन गया। लेकिन एक बात है, तुमन ला सब झन ला मोर बात मानना पड़ही। हाँ ठीक है, ठीक है, मानबो, चल। हाँ त ठीक है, चल बे कल्लू, जा ओ डहन लाइन में खड़े हो जा। काबर बे? ते साला हमन ला लाइन में खड़ा करा के प्रार्थना कराबे का बे, स्कूल टाइप से? अबे त जा ना ओती खड़ा हो, ए दारी मैं अध्यक्ष हरों ना, त ए दारी मोर हिसाब से नवा नियम बनाहूँ समिति बर। चल जा, अब खड़े हो जा। ले बे साला बोल्डर मुंह का आदमी, बता ए दारी का नवा नियम बनात हस। हाँ त मोर पहला नियम ए हे, अध्यक्ष ला कोनो काम नी तियारे। अभी मजा आएगा ना भिड़ू ना। ठीक है। लेकिन अध्यक्ष के बात सबो झन ला मानना है भाई। हाँ ना बे, ठीक है, मानबो त केहे हन। अउ मोर दूसरा नियम ए हे कि गणेश भगवान में भोग लगाए वाला जो लड्डू रथे ना, ओला सिर्फ अध्यक्ष बस खाही, ओला कोनो दूसरा नी खाना। वाह, साला लड्डू खाए बर अध्यक्ष बनत हे। तहन साले कलवा, तिही बन जा अध्यक्ष, अउ अपन दाई के लुगरा ल लानबे तहन पंडाल ला सजाए बर। मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? मोला नी बनना हे बे, तिही बन जा। हाँ ले बे, चल जल्दी तोर नियम ला बता। हाँ, अउ मोर तीसरा नियम ये हे कि प्रसाद भूंजे के बेर कोनो ला चीखना नी हे, लेकिन अध्यक्ष चीख सकथे ओला कि में ओमे कतका गुड़ लगे हे अउ कतका शक्कर। अरे साले हदरहा, चीखे के बहाना एक मुठा खाबे बेटा, जानत हों मैं। तहन साले तिही बन जा, तिही खा लेबे एक मुठा। चल बे भई गे, मोला नी बनना हे, तिही बने रह। अउ मोर चौथा नियम ये हे कि जितना भी आरती में पैसा चढ़ाए रथे ना, वो सब पैसा मोर कर रही, अउ ओकर हिसाब कोनो नी पूछे। मस्त प्लान है। वाह, साला ते तोप हरस का, तोर हिसाब नी पूछबो, हैं? हाव, हाव, साला हिसाब तो देना पड़ही का तोला? तहन ना बे, तुही मन बन जाव साला अध्यक्ष। कोन तुमन ला मना करत हे? तहन लाहू अपन दाई के लुगरा मन ला गणेश पंडाल ला सजाए बर। ए साला, गजब बेइज्जती है। नियम नहीं, इमोशनल ब्लैकमेल करत हे। हाव साला, एकर जात्री आगे हे तइसे लागत हे। का खुसुर फुसुर करत हो बे? कहीं नहीं बे, चल ते तोर नियम ला बता। हाँ, त मोर पांचवा नियम ए हरे, कोनो भी ना गणेश पंडाल में फ्री फायर नी खेले, बता देंव। हाँ, ठीक है। सिवाय अध्यक्ष के। बड़ा हरामी हो बेटा। अगर ओकर खेले के मन होवत त। वाह, साला नियम सब झन मन बनही, कोई नहीं खेल सके मतलब कोई नहीं खेल सके। हाव हाव, हमन नहीं खेल सकन ते अध्यक्ष घलो नहीं खेल सके। त आओ न बे साला, तुही मन बन जाओ अध्यक्ष। अबे सारा दुराचारी अत्याचारी आदमी, हमन नहीं खेल सकन मतलब तहूँ नहीं खेल सकस। मैं अध्यक्ष हरों कि तुमन? ते हा। हाँ, त मोर बात ला मानना पड़ही तुमन ला। हाँ ले ठीक है, ले तोर अगला नियम ला बता। हाँ, त मोर अगला नियम ये है कि अगर मैं समिति के कोनो भी सदस्य ला कोनो बूता तियारत हों, त ओह मना नहीं कर सके। ये बढ़िया था गुरु। हाँ ले ठीक है, चाहे ओ मोर घर के ही काम क्यों ना हो, जैसे खेत में दवाई छीते वाला। वाह, साला हमन समिति के सदस्य हरन कि तुहर घर के नौकर, के तुहर खेत में दवाई छीते जाबो? हाव हाव, ये साला कैसे इंते तंते नियम बतात है? तुमन नियम के पालन करहू कि नहीं? अगर नहीं, त तुही मन अध्यक्ष बन जाओ आके। तहन लाहू अपन घर ले अपन दाई के लुगरा ला, पंडाल ला सजाए बर। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। अब साला ते नहीं बाँचस, बता देहूँ। हाँ, त आ ना बे, तिही अध्यक्ष बन जा। रुक जा बेटा, दिखात तोला अध्यक्ष बन के। अबे कलवा, चलो तो रे। हाँ चल। बोल, अब कोन बनही अध्यक्ष? तुमन बनहू भाई, तुमन, तुमन। मैं नहीं बनों भाई, मैं नहीं बनों। अउ नवा नियम कोन बनाही? तुमन बनाहू भाई, तुमन, तुमन। मैं नहीं बनाओं। अउ पंडाल ला सजाए बर अपन घर ले लुगरा कोन लाही? मैं लाहूँ भाई, मैं लाहूँ, मैं लाहूँ, मैं लाहूँ भाई, छोड़ देव। अउ पंडाल ला गणेश बैठाए के पहिली कोन सजाही? मैं सजाहूँ भाई, मैं सजाहूँ, तुमन छोड़ देव भाई, मैं सजाहूँ भाई। हाय हाय, इतना सुकून। ए होइस ना बात, चल जा, अब ते फट ले जाके पंडाल ला सजा, अउ फूल पान दूबी उबी लान के रखे रबे, अउ महाराज ला घलोक बना ले रबे। हाव जा, हमन गणेश भगवान ला लाने बर जात हन, आबो त हम गणेश भगवान ला मढ़ाबो फट ले। हाव भाई, हाव भाई, मैं जात हूँ भाई। क्या बोला तूने? संगवारी हो, आप सबो झन ला गणेश चतुर्थी के हार्दिक बधाई अउ शुभकामनाएं। अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो अउ चैनल ला सब्सक्राइब घलो कर दो। अब कैसे लागिस कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अब वीडियो ला शेयर तो करना पड़ही संगवारी हो।